अरे कुल्लन आई है होए, जा पे जाने आ हैं। राहुल। हाँ दद्दा। मोर चश्मा तो ले आइए। हाँ, ले। तुम्हारा लगा थे? हाँ। ठीक है, जल्दी आइयो कुआ पे, रोटी वोटी जल्दी लेता आइयो। हाँ। हाँ, बता। आज तो 12 बज गया दद्दा, रोटी नहीं लेगा, सो दद्दा आज ही मार खलक गया उधर। तो यार, बहुत दिनन से यार, कोनो बगिया नहीं मिली, चोरी को मन हो रहा, का करूँ जाए? सही कर, मोरे पेट में बहुत आए हूँ। अरे, ऐसो काई नहीं कर ले सचिन, ऐसो कर लो यार, अपन ने सुनी थी कि राहुल को दद्दा ससुरारे गओ 3 दिना से आड़ो। हाँ भाई, ये गओ तो। तो अपन ऐसो कर भी, अब ऐसो करो कि राहुल हाँ देखो, उसे पूछ लो, नहीं तो ऐसो नहीं कि बेड़ा घल जाए उते जाके। कड़न जा रहा हूँ, वहीं से देखो। काहे, कैसो करने यार? कैसो करने, एक दिन गए थे तो उन्हें नाई कर दी थी, बहाना बना के ठहरा था तो। ये तो बता दो भाई, एक बीही में उकी बगिया उजरी जाती। आओ, आज बाबा चूना चाहिए उकी बीही। इतनी खाना पाना। अरे केरा भी लगे, बे भी पके आए हुए हैं। हाँ। सीताफल भी लगे। अरे सब लगे। अनार लगे हुए हैं। अनार भी लगे। हाय हाय। चला चोरी हो। चला, पहले एक काम करो। बब्बा तो नहीं आ गवा। पूछ ले भी। हाँ। चलो। चलो। अरे ये तक बैठो यार, तना भी और रुक जाओ। हाँ। चलो, हम देखें, तुम ये तक बैठ जाओ। हाँ। ये यहाँ रुक जाओ, हम राहुल हाँ देखें, ये तो बता है, वो फिर सही ना बता है। हाँ। ये तक बैठ जाओ, हम राहुल हाँ देखेंगे। हाँ, हम तो जी ये यहाँ बैठ जाओ, नहीं तो सही ना बता, ये यहाँ बैठो, ये यहाँ। हाँ। ये यहाँ बैठो, ये यहाँ महा मौका लइयो। हाँ। हम देख राहुल हाँ। अरे नहीं, बैठ जाओ यार, नहीं तो फिर। अरे मैं कागज दिखाने आया। हम राहुल हाँ देखें। कहाँ जा राहुल? कुआ पे। कहाँ? बगिया रखा यार, दद्दा नहीं है। दद्दा कहाँ चलो गओ? दद्दा, जे तो बेई चोर है, जौन बगिया की रोज चोरी करत है ना, सही ना बताऊँ दद्दा कहाँ गए। अरे बाई, कहाँ चली गई? मायके। अच्छा, तो मायके गई बाई, तो दद्दा लुवाऊं गओ कहो? हाँ। अच्छा, सो तम होते रखाबे जा रहे। हाँ। दद्दा हाँ कब आने? दद्दा 3-4 दिन में आने। 3-4 दिन में? हाँ। चले जाओ भैया। बस इतना ही है पूछने तो। अरे, ये काय ठाड़े बिजू के बने? ऐसे ही ठाड़े रहो का? हाँ भैया। अरे राहुल, कह तो, हाँ। कह तो दद्दा ससुराल चलो गओ। सही में? सही में। कहाँ तो सही है। अब जो देख लो कि कहाँ घुसने। अरे मैं देख लो कहाँ बारी तुम्हें छेड़े को तो नहीं है पता कहाँ? हमें है जो तई तई आगे है। आगे है? हाँ। सही रास्ता कहाँ है? सही है, तई भी है, तना गंगा अभी तई भी है बड़े। ये सुना करिए, देखो गल्ला ना करिए। हाँ, गल्ला नहीं, आराम से, मैं ये अगर देखो, आराम चल भी। अगर गल्ला करो तो दद्दा हाँ बहुत सुनात। ऐसा ही है। लेकिन दद्दा है नहीं दद्दा है नहीं। जो भी सही है। चलो, आज सही है। देखो। आई होना चंगा। अरे देखो जो है, मोह दद्दा की चोरी है होने। हाँ। वो इतनी करने चोरी के कछु बचे ना। कछु बचे ना। ऐसा ही है, एक दिन मना कर दी तुमने। हाँ, जल्दी। हाँ, चलो। कौन चल रहे हैं? ससुर को जो राहुल अबे लो नहीं आवा, 12 बजन लगे, मोय भूख और लगे आई। दिखाता ही नहीं है, कहाँ गओ? अबे आओ के आओ ही नहीं है, आओ थे का कैसे सो। अरे अबे लो आओ। का कहत रहो अबे लो? अबे लो, कहाँ गए थे खेलन? 1-2 बजन लगी, अबे लो, ले आओ रोटी। हैं? कहाँ गओ तो? खेलन। खेलन गओ तो? तो मोय तो भूख लगी। हाँ। अबे लो आओ। हाँ, खेलत रहो मैं। कहाँ खेलत रहो? दोस्त संग है। बैठ ते। अबे लो आओ जो। जा, मैं देखे बाकी कोई को घुसो तो नहीं है। हाँ। ठीक से देखे आइए गिर के। हाँ। आओ। तो भूखन के मार मरो जात में। तम रोटी तो बाद में खा ले हो, तना मैं देखे आऊँ लड़का गओ के नहीं गओ। डंडा उठा लो, तना में कौन हुई है तो। रुकिए राहुल। हाँ दद्दा। कोनो कछु कात तो नहीं तू? हाँ, काहे इतना पूछत तो? दद्दा, एक बात बताएं? हाँ। जो भी अपने गाँव के हरी भाई हरे चोर हैं। हाँ। बे का कहा तो आज जुगाड़ पे हैं, आज डंडा रखे रहे, जो आज अपन अच्छो धोने। हाँ। हाँ, तो तुम्हें कहाँ नहीं जान? मैं भीतर होन जात हैं, बाहर होन देख लाइए, घेर के पर कम्मा लगा दइए। हाँ। आज तक है रहिए, आज उन्हें कूट दो ससुरन, हाँ। तो खेल में पे दिए कहूँ। आओ। हाँ, दद्दा के हाथ ना तो कटवाने के सदा जामे सीधे दोबारा चोरी कर लेना। आज मैं देखत क्या से आज जो चोरी कर भी, आज मैं इधर ही लुकूं। काहे रे, तो का कर रहा हो? अरे का कर रहे, घूम रहे थे, का कर जाने का? अरे यार, हमारी एक मदद करवा दो। हाँ। ते का कहा ते, तो बगिया रखवा दो। रखवा दी, लेकिन एक शर्त पे रखवा दी हम। का तो? तुम्हें बीन खवाने हैं अपनी बगिया की यार। हाँ, खवा दे अभी। चलो, चलो, कहाँ चल रहे? तुम जाओ ना, हम जा रहे ना। अब बाहर हो गए रखाने? हाँ, भीतर तो दद्दा है। अगर दिखा था कूका मारियो। हाँ, हाँ। अगर उजर गई ना तो दद्दा पहले ही से गुस्सा है। हाँ। वो अब और कूट दे है। हाँ। गली को पता है कि अंगारे ऐसे ही मालक बनो जात। अरे हमें नहीं है, चले तई घुस पड़ गए। तो कूता बताओ तो हमें एक ही बात ते बता भैया। भैया, तई में चल ले, तई में सूदी। अगर मैं गली तो चलो भैया, तई चले। अरे तई ये मिल जाएंगे। चल भैया, कैप्टन, ये चलन ले, चलते हैं। हाँ, मैं चल रहा हूँ। रुक जा रे, ते अंगा, अंगा, भगत। ये गली पतो नहीं है। चल, चल। चलो भैया, हरो। आजा भैया, आ जाओ। चलो, चलो। तो ज्यादा पर भाग जा। भैया, भैया, जल्दी, जल्दी। हाँ भैया, चल, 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 चल। आराम, आराम, चलो भैया, आराम। अबे रे को हला रहा है पीढ़ी। चलो रे, कौन है आप? घुसन लगी रे, कूका आ गओ। दद्दा हाँ कह दे दो। भैया, ये कूका कहाँ से गलत? अरे कोनो ढोर रखा है, ये चिरैया बोलत रहती। चलो तो जल्दी कर लो, जल्दी कर लो, आ ना जाए कोनो। एक काम करो, शांत रहियो। भैया, कौन है जाने? जो दमदार हो, जाए। हम जा रहे हैं। अरे यहाँ आते हैं ना, यहाँ। क्या भैया? देख, भैया, बैठ चल ले। हाँ, बैठ रहा, बैठ रहा, बैठ रहा। भैया, भैया। शांत, हम भाई। जल्दी आजा, जल्दी। जल्दी बैठ, बैठ। रफ्तार, आराम से। आराम से, तार है ना। अल्लाह, तू भीतर को आवाज सुना है। हाँ, आराम से, आराम से। मैं बढ़िया हूँ। जो तो गिरवा दे, हल्ला ना कर रे। छोड़ दे, छोड़ दे, कड़िया। अब नहीं मुझे जाने। छोड़ दे। जा, जा। अरे, जा, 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 जा। हाँ, हाँ, इतनी नहीं, जा, जा। हाँ, हाँ, जा। पिंड बच गया, अरे, अरे, रुक जा, रुक जा। पिंड बच गया। चलो, चलो। अरे, जो कूका आ गओ, राहुल को मुँह लात कोनू। आओ है बगिया को दे। मैं देखा था, सुधा जैसा आया, ये तो कूटने मोए। देखा था मैं यहाँ जाकर। भैया, भैया, गल्ला ना कर, अगर बिहू खाने आ। अरे मैं तो ये पेड़े लगे आती, मैं दिखा दी, क्या ढंग से, आराम से। देख, राहुल ना देखे रही है। वो तो दद्दा नहीं है, सो दद्दा नहीं है। हाँ, हाँ। देख लेंगे, ये पेड़े में देख लेंगे। ओ, यार, कच्ची खाट भी चल, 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 चल। रुक जा, रुक जा, रुक जा रे। कौन खान? चल, चल, चल। देखो तो ये बिहीन टूटी सी दिखा दी बिल्कुल। हाँ दद्दा। नाश कर दओ बगियन को, देखत हूँ मैं कौन है घुसो। नहीं तो वो देख लो बगिया। चलो, चलो, अनार खा बंदू अब। अनार? हाँ। ते चल लाना देख बिगा। ते बेदवा दे है। अनार खा। जा तोड़ ले। जा तोड़ जल्दी। तुम जा तोड़ ले। चलो, ये मोनी यार। चल, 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 जल्दी बेटा। मजा आ गया रे। राहुल आ जाए। भैया रुक जा। अरे आ गया यार। चल, अरे मुँह पे दे जा। अरे, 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 जो, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। अरे कौन चिल्ला? कर, कर। अरे सीताफल हलत दिखात। मोय तो लागत के सीताफलन लो है कौन, देखत हूँ मैं जाके। मूला ये ढेरे हरी भाजी है। ओ घाय ना खाइयो, घाय ना खाइयो दद्दा, दद्दा, घाय ना खाइयो दद्दा, घाय ना खाइयो। भागो रे, चलो रे, दद्दा, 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 बड़ी ना दइयो। हाँ, दद्दा, कर दो ना। मैंने जो बताया तुम यहाँ कहे हाँ थे। इने कही थी। इने कही थी। अरे इने कही जो गली बता, इने काल कही थी कि बगिया में चल ले। जो कहा तू। अब ना कह भी। काय है, हाथ गोड़े धाए ना तू। दद्दा, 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 दद्दा। इने कही थी, हम तो इने गली बताई थी। हाँ, दद्दा। और राहुल ने कही थी, हमारी बगिया की भी खा भी आइयो। हाँ। तू आए थे। तू आए थे। ये समझाओ। अरे, आज की बात तो ना है। अरे यार, हम ना भी, हम ना भी। देखो दद्दा, जो चोरी का ये दांत काढ़ा, देखो दद्दा। अरे यार, हम ना भी, हम ना भी, हम ना भी। अब माफी मांग लो। माफी मांग लो दद्दा से। दद्दा। दद्दा, अब ना भी दद्दा। अब सजा ना दइयो, का होने? आज की बात ना आइयो, बस। दद्दा, दद्दा, अब ना भी। अब ना भी, चलो। जाओ तो निकलो। चलो। निकाल दे, हाथ नहीं करे। निकाल दे। निकाल, जाओ, जाओ। जाओ, भाग जाओ, नहीं तो मैं कौन हूँ? सुधराई जी से आए जी, आज के बाद तुम चोरी न करें। वो माँ में आसान है। Run.